श्री राधे राधे नमस्ते। एगो जितिया पर के सोहर सुनब सबे कैसा लगा था कमेंट में जरूर लिखब सबे, साथ देव सबे। सभवा जे बैठल ससुर हो बढ़ई त मोर ससुर न ससुरु आगना लगाव बारिया रवा हो जीवतिया हम करब हो जीवतिया हम करब नु ससुरु आगना लगावता बारिया रवा हो जीवतिया हम करब हो जीवतिया हम करब हो। सासु मोर होती जो कि घरवा हो विधिय मोहे बतावती हो पूजन मोहे बतावती न हे ससुरु बिनु सासु के बहुआ कुछ न जान हो बहुआ कुछ न जान हो। बा ससुर बाबा घर में पूछ के रौरे आई ती हो जीवतिया हम करब हो जीवतिया हम करब नु हो। एतना बचनिया ससुरु सुनन हो सुनाही नाही पावन हो सुनाही नाही पावन हो। कि ससुरु आंगन बिच लगा मैं बारिया रवा हो कि लगा मैं बारिया रवा नु हो। घोड़ावा जे बा ससुरु सजाव हो कि हो न आसवारवा हो कि हो न आसवारवा नु कि ससुरु चल जान ब्राह्मण के घरवा हो पूछे ओकर विधिया हो पूछे ओकर विधिया नु हो। घर में तू बाड़ की ब्राह्मण हो कि कहवा सूतल बाड़ हो कि कहवा सूतल बाड़न हे ब्राह्मण झटपट विधिया देत बताई हो जीवतिया बहुअर करी है हो जीवतिया बहुअर करी है नु हो। उठेली बाबा के दुल्हनिया हो दुअरिया ठाढ़ होली हो दुअरिया ठाढ़ होली न हो। हे राजवा सब विधिया देहबे बतलाई हो बहुआ वाह करिह बरत हो बहुआ करिह बरत नु हो। हे राजवा सब विधि देहबे बतलाई हो बहुआ